संगवारी हो, जय जोहार, स्वागत हे हमर यूट्यूब चैनल शिखा स्टूडियो में। संगवारी हो, आज के हमर व्लॉग हे, आज हमन घूमे बर जात हन जतमई घटारानी। तो आप मन बने रहो हमर सुंदर ये वीडियो के साथ। आप मन ला हमर वीडियो के माध्यम से जतमई घटारानी के सुंदर वीडियो दिखाए बर जात हन। अभी हमर साथ हे हमर मित्र, हमर दोस्त, हमर सागर भाई। अउ आगे आप मन ला, अउ आगे आप मन ला दिखाएंगे बढ़िया बढ़िया जगह, तो आप मन बने रहो। हमर वीडियो आप मन ला अगर पसंद आही तो हमर वीडियो ला लाइक, शेयर और हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दो संगवारी हो। तो संगवारी हो, अब हमन निकल चुके हन जतमई घटारानी माता रानी के दर्शन करे के लिए। आप मन ला भी हमर यूट्यूब चैनल के माध्यम से माता रानी के सुंदर दर्शन कराबो। आप मन बने रहो हमर यूट्यूब चैनल के संग। संगवारी हो, अब हमन पहुंच चुके हन अभनपुर। अभनपुर से सीधा हमन ला राजिम रोड पकड़ के जाना है और राजिम रोड से सीधा अपन ला जतमई घटारानी के लिए रोड पकड़ना है। ये है अभनपुर के बस स्टैंड संगवारी हो। हमर साथ हे हमर सागर भाई, जो बहुत ही सुंदर गाड़ी चलात हे और बहुत ही सुंदर सुंदर जगह भी हमन ला घुमाथे। हमर सागर भाई के हमन धन्यवाद करत हन। संगवारी हो, अब हमन अभनपुर रोड से सीधा राजिम की ओर निकलत हन। ये रास्ता सीधा राजिम लेके जाही हमन ला। संगवारी हो, ये है हमर पूरा फैमिली और हमर साथ जात हे एकता महिला संगठन के पूरा महिला मन ह। अउ आज ये मन ला घुमाबो तीर्थ स्थल जतमई घटारानी धाम। संगवारी हो, ये तरफ कितना मस्त शीत लहर के नज़ारा हे। एला हमन हा आप मन ला हमर वीडियो के माध्यम से दिखात हन। हमन हा अभी कुछ दूर में ही आए हन अउ बहुत ज़्यादा शीत अउ कोहरा के नज़ारा हमन ला देखे ल मिलिस। संगवारी हो, ये नज़ारा हमन ला बिल्कुल अचानक से यहाँ पे शीत लहर के नज़ारा हमन ला सुंदर देखे ल मिलत हे। तो संगवारी हो, ये है माँ घटारानी के प्रवेश द्वार। यहाँ से लगभग 2 किलोमीटर की ही दूरी पर माँ घटारानी के मंदिर है। तो संगवारी हो, यहाँ से अब कुछ ही दूर पर घटारानी के मंदिर है। आप मन ला घटारानी के मंदिर के दर्शन कराबो हमर यूट्यूब चैनल के माध्यम से। आप मन ला यहाँ के सुंदर वातावरण दिखात हन, कितना मनोरम दृश्य है यहाँ के वातावरण। अभी हमन हा कुछ दूर पे रुके हवन पानी पिए के लिए। आगे आप मन ला दिखात हन घटारानी मंदिर। तो संगवारी हो, अब हमन पहुंच चुके हन माँ घटारानी के पावन दरबार पर। संगवारी हो, हमर साथ हमर तीनों गुड़िया मन हा माता रानी के दर्शन करे के लिए हमर साथ आए हवे। संगवारी हो, घटारानी माँ के दरबार में बहुत सारा दुकान लगे हवे। यहाँ आप मन ला बच्चा मन बर एक से बढ़ के एक खिलौना, नारियल, अगरबत्ती के भी दुकान लगे हवे। संगवारी हो, हमर साथ हमर मित्र पप्पू अपन पूरा परिवार के साथ और हमर छोटे भाई शिबू ह भी अपन पूरा परिवार के साथ माता रानी के दर्शन के लिए हमर मन के साथ आए हे। यहाँ पर देखो संगवारी हो, कितना सुंदर दो हाथी से प्रवेश द्वार बनाए हुए हे माता रानी के दरबार में जाए के लिए। संगवारी हो, आप मन ह देख सकत हो, बहुत ही सुंदर मनमोहक नज़ारा हे यहाँ के। चारों तरफ आप मन ला पहाड़ ही पहाड़ नजर आही। बहुत ही शांतिमय वातावरण हे यहाँ। माता रानी के दर्शन करे के लिए श्रद्धालु मन के यहाँ भीड़ लगे हवे। यहाँ बहुत दूर दूर से भक्त मन ह माता रानी के दर्शन करे बर यहाँ पहुँचे हवे। संगवारी हो, ये हे घटारानी माता के दरबार, जो कितना बहुत सुंदर लगत हे यहाँ के वातावरण हा। और पहाड़ पे माता रानी विराजमान हे और माता रानी के दर्शन करे बर यहाँ सीढ़ी भी बने हवे और यही सीढ़ी से चढ़ के हमन माता रानी के दर्शन करे के लिए जावत हन। तो संगवारी हो, हमन ह सीढ़ी के माध्यम से माता रानी के दरबार के पास पहुंच गे हन। अब माता रानी के आप मन ला सुंदर दर्शन करात हन। ये हे माता रानी, माँ घटारानी हे। माता रानी के आप ला बहुत सुंदर दर्शन करात हन हमर वीडियो के माध्यम से। आप मन ह भी सुंदर माता रानी के दर्शन करके अपन जीवन ला सफल बनाओ। संगवारी हो, घटारानी माँ के दरबार में एक बार आप मन ह भी दर्शन करे के लिए जरूर आहू। बहुत ही सुंदर यहाँ के वातावरण हे, बहुत ही सुंदर जगह हे यहाँ। आप अपन परिवार के साथ बिल्कुल आहू माता रानी के दर्शन के लिए। संगवारी हो, पहाड़ के ऊपर में और भी मंदिर बने हुए हे, वहाँ भी आप मन ला भगवान जी के दर्शन करे ल मिलही, वहाँ के भी आप मन ला दर्शन करात हन। संगवारी हो, मंदिर के अंदर में भगवान कुबेर, माता अन्नपूर्णा जी के आप मन ला दर्शन करात हन। संगवारी हो, मंदिर के जो ऊपर जो नज़ारा हे, आप मन ला पूरा दिखाए के प्रयास करत हन। संगवारी हो, ऊपर पहाड़ में जो मंदिर बने हुए रिहिस हे, उकर भी हमन दर्शन करेन। उकर बाद वहाँ से अब हमन ह नीचे फिर उतरत हन। आप मन ला नीचे के भी पूरा नज़ारा दिखाबो। संगवारी हो, ऊपर मंदिर से जैसे हमन नीचे उतरथन, तब बीच में हमन ला काली माता के मंदिर अउ मिलथे। वहाँ भी आप मन ला दर्शन कराथन माँ काली माता जी के। संगवारी हो, माँ घटारानी के मंदिर बहुत ही प्राचीन हे और पहाड़ में विराजमान हे माता रानी हा। माता रानी के मंदिर के जस्ट पीछे में आप मन ला पूरा जंगल ही नजर आही, ओकर भी नजारा आप मन ला हमन दिखाए के प्रयास करबो। संगवारी हो, आप मन ह भी अपन सपरिवार के साथ बिल्कुल माता रानी के दर्शन करे बर यहाँ घटारानी माँ के दरबार में एक बार जरूर आहू। बहुत ही सुंदर जगह है यहाँ, बहुत ही मनोरम दृश्य, यहाँ शांतिमय वातावरण है। हमन भी यहाँ आके हमन ला बहुत शांति मिलिस हे, बहुत अच्छा लगिस ये जगह ह। तो आप मन भी ये जगह में बिल्कुल आओ, बहुत ही अच्छा जगह है, बहुत ही अच्छा तीर्थ स्थल है यहाँ। मंदिर के नीचे में पूरा दुकान लगे हवे, वहाँ आप मन ह प्रसादी वगैरह ले सकथो, लोग लइका मन बर खिलौना वगैरह ले सकथो। यहाँ एक से बढ़ के एक खिलौना के दुकान भी लगे हवे और बहुत सुंदर सुंदर सामान रखे हवे दुकान मन में, तो आप मन ह यहाँ सामान खरीद सकथो संगवारी हो। संगवारी हो, ये रिहिस हमर माँ घटारानी के दर्शन। आप मन ला जतमई माता रानी के दर्शन बहुत जल्दी हमन वीडियो के सेकंड पार्ट में फिर दिखाबो। तो संगवारी हो, ये रहिस हमर घटारानी माता रानी के दर्शन। आशा करत हन कि आप मन ला ये वीडियो हमर बहुत पसंद आइस होही। हमर ये वीडियो आप मन ला अगर पसंद आइस होही तो हमर वीडियो ला लाइक, शेयर और हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दुहू। अइसने अउ बहुत सुंदर वीडियो के साथ आप मन के बीच फिर मिलबो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।